हेलो एवरीवन वेलकम टू सीएचएससी कॉन्सेप्ट क्लैरिटी। आज वीडियो रे हमें कौन डिस्कशन करिया ओडिया रो गोटे एप्लिकेशन डिस्कशन करिया। मु तुमको ओडिया रो एप्लिकेशन फॉर्मेट गोटे वीडियो रे देखै दितिली। आज गोटे एग्जांपल नै कि दरखास्त रा हमें डिस्कशन करिया। आज कौन नै ची विषयटी तुम अंचल रे एक प्राथमिक विद्यालय प्रतिष्ठा पई शिक्षा विभागीय निर्देशकों को दरखास्त लेख बुझिला। गोटे प्राथमिक विद्यालय प्रतिष्ठा पई हमें कहा पाखु लिखिया शिक्षा विभागीय निर्देशकों पाखु दरखास्त लिखिया। मु आग डिस्कशन करिया पूर्व कहि दउछि जे तमे जेतले परीक्षा रे एमआईएल रो टाइम मैनेजमेंट करिवो दरखास्त को 10 मिनिट रखिवो बुझि परलो। 10 मिनिट भितर दरखास्त को सारिया को चेष्टा करिवो। जदि भी 10 मिनिट न होला मैक्सिमम 15 मिनिट दरखास्त को छारिया को चेष्टा करिवो बुझिला। नले अधिक समय देले तमर अन्य सब लॉन्ग क्वेश्चन शॉर्ट नोट कला को तुम समय हबनी हैला। तेणु ओडिया रे टाइम मैनेजमेंट मुख्य। पिला माने ओडिया रे भल न करियार कारण होची पिला माने लेखन्ती सब किंतु समय दे पारंती नै टाइम मैनेजमेंट ठीक से करि पारन नै। तेणु एबेठाउ टाइम मैनेजमेंट करी पढो। देखो देखो माननीय श्रीयुक्त निर्देशक महोदय आम क्या लिखुचे शिक्षा विभागीय निर्देशक लिखुचे। तेणु माननीय श्रीयुक्त निर्देशक महोदय जेहेतु प्राथमिक विद्यालय हम ताले क्या लिखा हम विद्यालय और गणशिक्षा विभाग ओडिशा सरकार भुवनेश्वर बुझिपाइल। माननीय तल को कमा दब कमा नदेले हाफ मार्क कटिबो। श्रीयुक्त निर्देशक महोदय विद्यालय और गणशिक्षा विभाग ओडिशा सरकार भुवनेश्वर बुझिला। एठी मु दी प्रकार लिखिछि तमे महोदय डॉट समीपेशु लिखि परिबो नहले महोदय से एमति लिखि परिबो। एटा नुवा पैटर्न अनुसार नुवा फॉर्मेट अनुसार लिखा होछि सेटा आगुरु लिखा होतला। महोदय डॉट समीपेशु माने कोन महोदय माने महान हृदय समीपेशु माने समीप को पठाउछु माने हमें महान हृदय नै आपनकर समीप को माने निकट को पठाउछु बुझिला। एटा लिखि परिबो नहले एटा दीटा को लिखिबो जे कोनोसी गोटे लिखिबो गला। तापर तमे प्रसंग देकी हेडिंग लिखि परिबो नहले विषय देकी हेडिंग लिखि परिबो। विषय कोन विषयटा माननीय सीधा रे रहइबो विषय लेख नले प्रसंग भी लिखिले आउडी खुशी आउडी भल लागिवो बुझिला। विषय दे कोन लिखिबो प्राथमिक विद्यालय प्रतिष्ठा निमंते आवेदन। तमर कोन प्राथमिक विद्यालय दरकार तेणु कोन लिखिबो प्राथमिक विद्यालय प्रतिष्ठा निमंते आवेदन बुझिला। ए माननीय सीधा को टिके तळकु महाशय रहइबो विषय तळकु महाशय रहला माननीय जो सीधा लिखछ देखो मु महाशय से सीधा लिखछ बुझिला। कमा देलो इंट्रोडक्शन टा सब भल रखियो चेष्टा रखियो। देखो के अत्यंत सम्मान और विनयर सह आम्भे निम्न स्वाक्षरकारी गण साक्षरकारी गण लिखिबो नहीं। स्वाक्षरकारी गण माने जो माने तळे दस्खत करछन्ती बुझिलाटी। महाशय अत्यंत सम्मान और विनयर सह आम्भे निम्न स्वाक्षरकारी गण आपणक सदैव दृष्टि गोचरार्थ माने आकर्षण करबा निमंते जणाउछु जे आम्बे को जिल्ला लिखिबो खोर्धा जिल्ला को ब्लॉक तो मु लिखि बालीपाटना ब्लॉक अंतर्गत 78 ग्राम रो अधिवासी अटु। तमे तम जिल्ला ना ब्लॉक ना आ गां ना लिखिबो बुझिला। तले कोन कहली केमि लिखिबो देखो इंट्रोडक्शन ता केते सुंदर आइ लिखाइ छि अत्यंत सम्मान और विनयर सह आम्भे निम्न स्वाक्षरकारी गण आपणक सदैव दृष्टि गोचरार्थे जणाउछु जे आम्भे खोर्धा जिल्ला बालीपाटना ब्लॉक अंतर्गत 78 ग्राम रो अधिवासी अटु बुझिला। तापर तुम दुखटा कौन जनइबो कौन पे तुम दरखास्तटा आवेदन करछ बुझिला। अत्यंत दुख एवं परितापर विषय यही कि जे आम ग्राम रे प्राथमिक विद्यालयटी नाही आम ग्राम रे प्राथमिक विद्यालय नाही सेति तुम दरखास्त लिखुछ। फल रे पाठ पढ़िया पई छोट छोट पिला माने जेतु प्राथमिक विद्यालय पढ़छन को पिला पढ़ते छोट पिला पढ़ते छोट छोट पिला माने दीर्घ 5 किलोमीटर दूर थिबा जे कोनोसी गोटे प्राथमिक विद्यालय ना लिखि दबो बनवालीपुर प्राथमिक विद्यालय को जाउछन बुझिलाटी। जेहेतु हमर एठी कोन प्राथमिक विद्यालय सुविधा नाही छोट छोट पिला माने पाठ पढ़िया पई कोड जाउछन्ती दीर्घ 5 किलोमीटर दूर थिबा बनवालीपुर प्राथमिक विद्यालय को जाउछन्ती। लगाण वर्षा समय रे जो अधिक वर्षा होजी लगाण वर्षा कंटिन्यूअसली होची समय रे से माने पाठ पढ़िया को जाई पर नांदी वर्षा हेले छोट छोट पिला माने दूर बाटू जाई पर नांदी। विद्यालयटी एते दूर रे रहिथिबारु सब पिला एते दूर को जाई सब दिन पाठ पढ़ी पारु नांदी एवं से माने प्राथमिक शिक्षा रे वंचित होउछन्ती। से माने कहउछन्ती जेहेतु दूर रे रहउची प्राथमिक विद्यालयटा सेठी की जाई कि पाठ पढ़ी पर नांदी आ तपर सब दिन भी सब पिला एते बाट जाई पर नांदी तेनु कहउची से माने प्राथमिक शिक्षा रे वंचित होउछन्ती। तुम गोटे जो फॉर्मेट जतले कहिथिली गोटे मुख्य लाइन लिखियो जहा द्वारा माने इंप्रेसिव मार्क मिलियो कहिथिली गोटे सेंटेंस देखो से सेंटेंस टा लिखिया। स्वाधीनतार दीर्घ 77तम वर्ष पालन कराउतले मध्ये एटा समस्त लिखिबो बढ़िया मार्क मिलियो एंती एप्लीकेशन लिखिबो 5 रु 5 मिलियो केही काटी परियोनी मार्क हैला। स्वाधीनतार दीर्घ 77तम वर्ष पालन करा जाउतले मध्ये जेहेतु प्राथमिक विद्यालय नै माने कहार अभाव शिक्षार अभाव आंभ ग्रामटी
ପରାଧୀନତାର ଅନ୍ଧକାର ଗହ୍ୱର ମଧ୍ୟକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଠେଲି ହୋଇଯାଇଛି। କେତେ ସୁନ୍ଦର ଲାଇନ୍ ଜାଣିପାରିଲ। ସ୍ୱାଧୀନତାର କେତେତମ ଦିବସ ଆସିକି 77ତମ ବର୍ଷ ପାଳନ କରାଯାଉଥିଲେ ମଧ୍ୟ କାହାର ଅଭାବରୁ? ଶିକ୍ଷାର ଅଭାବରୁ ଆମ୍ଭ ଗ୍ରାମଟି ପରାଧୀନତାର ଅନ୍ଧକାର ଗହ୍ୱର ମଧ୍ୟକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଠେଲି ହୋଇଯାଇଛି। କଣ୍ଟେଣ୍ଟ ଅଳ୍ପ ଲେଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବ, ବେଶୀ ଲେଖିବନି, ଅଳ୍ପ ଲେଖିବ, ଟୁ ଦ ପଏଣ୍ଟ ଲେଖିବ, ବୁଝିହେଲାଟି। ବେଶୀ ଲେଖିକି ଯାତ୍ରା କରିବନି, ଯେତିକି ଦରକାର ଆବଶ୍ୟକ ସେତିକି ଲେଖିବ, ବୁଝିହେଲା। ଏଣୁ ବିନୀତ ପ୍ରାର୍ଥନା କରୁ କି, ଅନୁରୋଧ ଲେଖିପାରିବ, ପ୍ରାର୍ଥନା କରୁ କି ଆପଣ ଦୟା ପରବଶ ହୋଇ ଘଟଣାର ସତ୍ୟାସତ୍ୟ ବିଚାର ପୂର୍ବକ। ଆଉ କଣ ତମେ କହିଦେଲ ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟ ନାହିଁ, ସେ କାଲି ଆସିକି ତିଆରି କରିଦେବେ କି? ହବନି। ତେଣୁ କଣ, ତେଣୁ ଘଟଣାର ଉପଯୁକ୍ତ ତଦନ୍ତ କରିବା ସତ୍ୟାସତ୍ୟ ବିଚାର ପୂର୍ବକ, ମାନେ ତମେ କହୁଛ ଯୋଉଟା ସେଟା ଠିକ କି ନାହିଁ ତାର ବିଚାର କରି, ବିଚାର ବିମର୍ଶ କରି, ବୁଝିଲାଟି। ଏଣୁ ବିନୀତ ପ୍ରାର୍ଥନା କରୁ କି ଆପଣ ଦୟା ପରବଶ ହୋଇ ଘଟଣାର ସତ୍ୟାସତ୍ୟ ବିଚାର ପୂର୍ବକ ଆମ ଗ୍ରାମରେ ଏକ ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟ ପ୍ରତିଷ୍ଠା ଲାଗି ପଦକ୍ଷେପ ଗ୍ରହଣ କଲେ ଆମ୍ଭେ ଚିର ପ୍ରକୃତ କି ଚିର ଉପକୃତ ଲେଖିବନି, ନୂଆ ଷ୍ଟାଇଲରେ କଣ ଲେଖିବ? ଚିର କୃତଜ୍ଞ ରହିବ। କଣ ଲେଖିବ? ଚିର କୃତଜ୍ଞ ରହିବ, ବୁଝିପାରିଲ। ତାପରେ ଇତି ଆପଣଙ୍କ ବିଶ୍ୱସ୍ତ, ଏଠି କିଛିଟା ନାଁ ଲେଖିଦେବ। ତାପରେ ଦେଖ ସ୍ଥାନ ଯୋଉ ପକଉଛ ସବୁବେଳେ ଓଡ଼ିଆରେ ପକେଇବ, ଆଉ ତାରିଖଟା ବି ସବୁବେଳେ ଓଡ଼ିଆରେ ପକେଇବ। ତିନିଟାକ ପୁରା ମାସ, ବର୍ଷ ଆଉ ତାରିଖ ପୁରା ସବୁ ଯାକ ଓଡ଼ିଆରେ ରହିବ। ଯଦି ଇଂଲିଶ ଲେଖିବ ହାଫ୍ ମାର୍କ ଏଠି କଟିଯିବ, ବୁଝିପାରିଲ ଟି। ଇଏ ଥିଲା ଆପ୍ଲିକେସନ ଆମର ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟ ପ୍ରତିଷ୍ଠା ନିମନ୍ତେ, ବୁଝିପାରିଲ। ସବୁବେଳେ ମନେ ରଖିଥିବ, ଏଇ ଯୋଉ 5 ମାର୍କର ଦରଖାସ୍ତ କଣ୍ଟେଣ୍ଟ ପାଇଁ 2.5 ମାର୍କ, କଣ୍ଟେଣ୍ଟ ପାଇଁ 3 ମାର୍କ, ଫର୍ମାଟ ପାଇଁ 2 ମାର୍କ, ଏଇଟା ଏତକ ଆଉ ଲାଷ୍ଟ ତକ ଇଏ ହଉଛି ଫର୍ମାଟ, ଆ ପାଇଁ 2 ମାର୍କ, ଏ କଣ୍ଟେଣ୍ଟ ପାଇଁ 3 ମାର୍କ। ତେଣୁ କଣ୍ଟେଣ୍ଟଟା ସବୁବେଳେ ଚେଷ୍ଟା ରଖିବ ଯେମିତି ଇମ୍ପ୍ରେସିଭ ମାର୍କ ମିଳିବ। କାହିଁକି? କାରଣ ତମେ ଯଦି ଇଣ୍ଟ୍ରୋଡକ୍ସନ ତାର କନକ୍ଲୁଜନଟା ଭଲ କରିଥିବ। ଦେଖ ଆମେ ଇଣ୍ଟ୍ରୋଡକ୍ସନରେ କେତେ ସୁନ୍ଦର ୱାର୍ଡ ୟୁଜ୍ କଲେ, ସମ୍ମାନ ଓ ବିନୟ ସହ ନିମ୍ନ ସ୍ୱାକ୍ଷରକାରୀ ଗଣ ଆପଣଙ୍କ ସଦୟ ଦୃଷ୍ଟିଗୋଚରାର୍ଥେ ଜଣାଉଛୁ ଯେ, ଦେଖିଲ ଏଇ ଲାଙ୍ଗୁଏଜ ଦିଆହେଲା। ତାପରେ ମଝିରେ ଗୋଟେ ଦିଆହେଲା କଣ, ଆମେ ସ୍ୱାଧୀନତା କଥା ବି ଏଠି କିଛି ଲେଖିଲେ, ମାନେ ଟୁ ଦ ପଏଣ୍ଟ ଯେତିକି ଅସୁବିଧା ଯାହା ହଉଛି ଲେଖିଲେ। ତାପରେ ଏ ମୁଖ୍ୟ ଲାଇନଟା ଦେଲେ କଣ, ସ୍ୱାଧୀନତା ଦୀର୍ଘ 77 ବର୍ଷ ପାଳନ କରାଯାଉଥିଲେ ମଧ୍ୟ ଶିକ୍ଷାର ଅଭାବରୁ ଆମ୍ଭ ଗ୍ରାମଟି ପରାଧୀନତାର ଅନ୍ଧକାର ଗହ୍ୱର ମଧ୍ୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଠେଲି ହୋଇଯାଇଛି, ବୁଝିହେଲାଟି। ଯଦି ତମ ଗାଁରେ ଗୋଟେ ଡାକ୍ତରଖାନା ନଥାନ୍ତା, ସେଠି ଶିକ୍ଷା ବଦଳରେ କଣ ଲେଖା ହେଇଥାନ୍ତା? ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟର ଅଭାବରୁ, ବୁଝିପାରିଲଟି। ସେଇ ଅନୁସାରେ ଲେଖିବ। এইଭଳି ଆପ୍ଲିକେସନକୁ ଲେଖିକି ଭଲସେ ପ୍ରାକ୍ଟିସ କର, ବହୁତ ଭଲ ମାର୍କ ମିଳିବ, ଆଉ 5ରୁ 5 ମିଳିବ। ଏମିତି ଫର୍ମାଟରେ ଲେଖିଲେ ତମର କେହି ଗୋଟେ ମାର୍କ ବି କାଟିବେନି। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଛି ତାହେଲେ ନିଜ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କର, ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କର, ଆଉ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କର। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ, ହାଭ୍ ଏ ନାଇସ୍ ଡେ।